उस दिन मते लोक मिगी आखगे कि हे प्रभु, के असां तेरे नां दी भविष्यवाणी निं कीती, कन्नै तेरे नां तो बुरी रूहां निं कड्ढेआ, कन्नै तेरे नां तो बड़े हैरानी दे कम्म निं कीते? तां में उन्हां गी खु'ल्ली के सब गलाई देंगा, में तुसां गी कदें निं जानेआ। खरा होग जे तुस गिरजे च अपनी हाजरी कन्नै अपने कम्मां पर निर्भर निं रैंह्ग। में भले कम्मां कन्नै गिरजे च खरी हाजरी दी प्रशंसक आं, पर उन्नै गलाया, "में तुं'दे निं जानदा।" एह् दुखै दी गल्ल ऐ। अज्ज असांगी परेशानी एह् ऐ कि साकी बड़ा ज्यादा ज्ञान ऐ, पर बड़े कम बुद्धिमानी। अज्ज दुनिया च जेह्ड़ी बेवकूफी होआ दी ऐ, ओह् हैरानी करने आह्ली ऐ। सन 2000 च अमरीका च 776 लोकां ने पढ़ाई आस्तै नामांकन करेआ हा, नर्सरी तो लेइयै कालजां तक। गिनती च थोह्ड़ा जेहा फर्क ऐ, पर इक अनुमान दे मताबक इन्हां लोकां दी पढ़ाई पर 971 अरब डालर खर्चा कीता गेआ हा। सो, बड़ा सारा पैसा खर्च कीता जाए दा हा पढ़ाई पर। 2009 च इन्हां सारे चतुर पढ़े लिखे लोकां चों 14 लक्खां ने अप्पू गी कंगला घोशित करेआ। ओह् इक साल हा, सिर्फ इक साल। अज्ज इत्थै आंदे समें में तुसां दे शैह्र च इक पोस्टर दिक्खेआ, जिस च में पढ़ी के हसदे-हसदे मेरे पेटै च बल पेई गेआ। उस च लिखेआ हा, हाईवे पर रोड दे कनारे एह् लग्गेआ होआ हा, उस पर इक फोन नंबरै दे कन्नै एह् अक्खर लिखे हे, "कंगला घोशित करना हून असान ऐ।" केह् तुं'दे गी हस्सी निं आई इस पर? कंगला घोशित करना असान ऐ। जे तुस अप्पू गी कंगला घोशित करन दा खर्चा चुक्की सकदे ओ, तां अपने बिल बी देई सकने ओ। स्हेई गलाया ना? शायद ओह् तुसां ने अप्पू गी कंगला घोशित करने आस्तै कर्जा दिंदे होंग। सो, तुसां जि'यां ही अप्पू गी कंगला घोशित करंग कन्नै कर्जे तो अजाद होंग, तुस पर इक नमां कर्ज होंग, कि'यां कि तुसने कर्ज तो अजाद होने आस्तै कर्ज लिया होंग। इन्ने सारे पढ़े लिखेआं कन्नै पढ़ाई पर खर्चा करी जा दे अरबां डालरां दे बावजूद, पैह्ला ब्याह् च तलाक दी दर लगभग 50 फीसदी ही, दूजे ब्याह् च 67 फीसदी कन्नै तीजे च 74 फीसदी। में नकारात्मक निं बनना चाह्न्नी आं, पर जे तुसां कुसै एहो जे कुसै एहो जे तो ब्याह् करन आह्ले ओ, जिंदे पैह्लें ही तिन्न ब्याह् होई चुके हन, तां में एह् निं आखा दी ओह् कामयाब निं होंग, पर में तुं'दी जगह पर होंदी तां इक बारी होर प्रार्थना करनी। में इक बारी होर प्रार्थना करनी। ओ यीशु। अस बड़े पढ़े लिखे हन, पर अपराध बधी गे हन, डर बधी गेआ ऐ, अर्थव्यवस्था डुल्ली गेई ऐ, बेरोजगारी बधी गेई ऐ, टैंशन तो आजाद करना अरबां डालरां दा धंधा बनी गेआ ऐ। हर चीज दी जानकारी असां दी उंगलियां दी छाप उप्पर मौजूद ऐ। उंगलियां दे सिरे पर। इंटरनेट साकी हर चीज दे बारे च इकदम जानकारी उपलब्ध कराना ऐ, फिर बी संसार दे हालात लगातार बिगड़े दे हन। लगना ऐ दुनिया दा बुरा हाल ऐ, खत्म होने आह्ली ऐ। मन्नो, दुनिया दा बुरा हाल ऐ, ओह् खत्म होने आह्ली ऐ। एह्दा कारण जानदे ओ? कि'यां कि जेह्ड़े लोक इस पर राज करदे हन, ओह् प्रभु तो छुटकारा पान दी फिराक च हन। इनकार करने दी जगह साकी असल च प्रार्थना शुरू करनी चाहिदी ऐ कि लोकां गी ज्ञान मिले। लोक सचमुच एह् समझी नेईं पांदे, उन्हां गी सचमुच ज्ञान नेईं होंदा। साढ़े आस्तै किन्ना अजीब जेहा होंदा ऐ इत्थै बेही के एह् आखने दे काबल होना, "में प्रभु गी जानना हां।" यीशु। मेरा मतलब ऐ, साढ़ी कल्पना तो केई ज्यादा तारीफ लायक ऐ। अज्ज सवेरे जिसलै में उट्ठी के अपनी काफी लेई, अपने छोटे जेह् आफिस च जाई के अपनी कुर्सी पर बैह्नी आं, कन्नै अपनी सारी कताबां लैनी आं, अपनी बाइबल लैनी आं, कन्नै उत्थै बेही के प्रभु तो गल्ल करने कन्नै सोचनी आं, म्हेशा नौईं सबेर होंदी ऐ। आमीन। जिसलै मिक्की तो कोई गलती होए, तां में माफी पाई सकनी आं। मिगी पूरे दिन मुजरम मसूस करन दी लोड़ निं होग। में जाननी आं प्रभु मेरे ने प्रेम करदे हन, कन्नै में पूरी कोशिश करा दी आं हर उस इंसान गी सखान दी जेह्ड़ा दुनिया च ऐ। कैंकि यीशु ने असां सारें आस्तै प्राण दित्ते। प्रार्थना करा कि लोकां गी ज्ञान कन्नै उजाला प्राप्त होए मसीहा आस्तै। खास तौर तो प्रार्थना करो कि उन्हां गी इस दा ज्ञान मिले कि मसीह च उन्हां दी जगीर केह् ऐ, कन्नै उन्हां दी पछान केह् ऐ। कि'यां कि असां चों ज्यादातर एह् निं जानदे कि असां कु'न हन। असां हल्ले बी एह् समझने दी कोशिश करा दे हन। जिसलै तुस आपूं गी जानदे ओ, तुं'दे गी आइंदा कदें कुसै होर गी अपनी तुलना करन दी जरूरत निं पौंदी। तुसां गी अपने कुसै भ्रा दोस्तां दी तरह प्रार्थना करन दी लोड़ निं होंदी। तुसां गी ओह् करन दी लोड़ निं होंदी जेह्ड़ा कोई होर करे करदा होंदा ऐ। तुसां गी दुखी होन दी लोड़ निं, कुसै गी तरक्की होए कन्नै तुसां पिछले 10-12 तो इक्को ही कम्म करदे आए होन। एह् मुमकिन ऐ कि तुस उस कम्मै च माहिर हो कन्नै उसे करदे होए खुश बी हो। शायद तरक्की पाने आह्ले ओह् अपने अद्धे पैहे तनाव दे इलाज च खर्चने पे। जिसलै पौलुस इत्थों गुजरा दे हे, उन्हां ने इक वेदी दिक्खी, लिखेआ हा, "इक अनजान प्रभु आस्तै।" एह् जानने हे कि इक प्रभु ऐ, पर ओह् समझदे हे कि असां उन्हां गी जानी निं सकदे, पर असां उन्हां गी जानी सकने हन। असां प्रभु गी कि'यां जानी सकदे हन? में जाननी आं एह् अक्खर तारीफ लायक लगने हन, असां सुनी के सोचने हन, "वाह, प्रभु, एह् वधिया ऐ, में जानी सकना हां। में तुं'दे गी बदला पर छड़ी सकना हां, ओ प्रभु, में जानी सकनी आं।" पर एह्दा मतलब केह् होंदा ऐ? दिक्खो, हर अध्यात्मक गल्ल दा इक व्यवहारिक पैह्लू होंदा ऐ। एह् इक होर गल्ल ऐ कि जिस तो अस अक्सर चुक्की जन्ने आं। असां लोकां गी सखाने आं खुश करने आह्ली अध्यात्मिक गल्लां, पर अस उसी व्यवहारिक तौर पर निं लान्ने जित्थै उन्हां गी पता होए कि उं'दे नाल केह् करना ऐ। सो, प्रभु गी जानन दा मतलब ऐ उं'दे वचनां गी जानदे ओ। कन्नै एह् जानदे ओ कि इसदा हर वचन तुं'दे आस्तै ऐ, कुसै होर आस्तै नेईं, ओह् तुसां दे आस्तै ऐ। कन्नै एह् जानना कि प्रभु वफादार हन, कन्नै जे तुस ओह् करग जेह्ड़ा तुस करी सकने ओ, कैंकि प्रभु साकी आलस भरे जीवन दे आस्तै निं सद्दे करदे। जे तुस ओह् करगे जेह्ड़ा करी सकने ओ, फिर प्रभु हमेशा ओह् करग जेह्ड़ा तुस नेईं करी सकने। क्या तुस मिगी सुनेआ? तुस गलांगे, "में एहो जिहा नेईं करी सकना, एह् मेरे आस्तै मुमकिन नेईं ऐ, में नेईं करी सकना।" उं'दे बारे च होर गल्लां मत करो जेह्ड़ा तुस नेईं करी सकने। तुस केह् करी सकने ओ? पर में जेह्ड़ा थोह्ड़ा जानना आं, ओह् जरा बी प्रभावशाली निं होग। तुस ओह् करो जेह्ड़ा करी सकने ओ, कन्नै प्रभु ओह् करग जेह्ड़ा तुस नेईं करी सकदे। जे तुस घंटे आस्तै प्रार्थना नेईं करी सकदे, 5 मिंट आस्तै करो। ओह् करा जेह्ड़ा प्रभु करी सकने ऐ, तां प्रभु ओह् करग जेह्ड़ा तुस नेईं करी सकने। बाइबल च जिन्ना लोकां दे कन्नै अद्भुत चमत्कार होए, ओह् लोक दयनीय हालत च कन्नै कुछ बी करन दे लायक नेईं हे। यीशु ने इक छोटे लड़के दी खुराक तो 4-5 हजार लोकां गी खलाया। चेलेआं ने गलाया, "असां इन्ना सारा खाना कुत्थै तो लेआंग? दिक्खो किन्ने लोकी हन, अस एह् निं करी सकदे।" यीशु ने गलाया, "तुं'दे हाल कुछ ऐ? खान दी कोई चीज ऐ?" दिक्खा, इक छोटे जे लड़के हाल खाना ऐ, इसदे हाल दो मच्छी कन्नै कुछ चपातियां हन। यीशु ने गलाया, "लोकां गी बौह्ने आस्तै आखो, कन्नै इस्सी मिगी देई देओ। तुं'दे अल केह् ऐ? तुस उसी प्रभु गी देई देओ, कन्नै उं'दे बारे च शिकवा करना बंद करी देओ जेह्ड़ा तुं'दे अल निं ऐ। तुं'दे अल केह् ऐ?" आमीन। कैंकि में शर्तिया आखी सकनी आं कि तुं'दे अल कुछ ऐ, पर तुसां ने इन्ना वक्त उस पर ध्यान लाया जेह्ड़ा तुं'दे अल नेईं ऐ, कन्नै ओह् दिक्खना बंद होई गेआ जेह्ड़ा तुं'दे अल है। आमीन। में उत्थे कोने च बैठे लोकां गी दिक्खी सकनी आं। पर उप्पर बैठे आह्लेआं गी नेईं, पर असल च में उ'नें गी अपने दिलै च दिक्खी सकनी आं। मिगी खुशी ऐ तुस उद्धर ओ। साकी कुसै तरह दे जीवन आस्तै सद्देआ गेआ ऐ? केह् मतलब होंदा ऐ एह् आखन दा कि अस मसीह च कौन हन? इफिसियो 1:3 च लिखेआ ऐ कि एह् हर इक आशीष पर, हर अध्यात्मक आशीष जेह्ड़ी सुर्गीय जगह च दित्ती गेई ऐ, ओह् मसीह च साढ़ी ऐ। इस आस्तै तुसां गी एह् निं गलाना चाहिदा ऐ, "में आशीष पान दी कोशश करगा," बल्कि तुं'दे गी गलाना चाहिदा ऐ, "मिगी आशीष मिली ऐ, मिगी आशीष मिली ऐ।" आमीन। हुन में चाह्न्नी आं कि तुस फिलेमोन 1 आयत 6 गी दिक्खो। में तुसां गी एहो जेहा कुछ दस्सने आह्ली आं जेह्ड़ा मेरे विचारे ने तुं'दे आस्तै जीवन बदलने आह्ला होंग। फिलीमोन 1 आयत 6, ध्यान देओ। मेरी प्रार्थना एह् ऐ कि पौलुस एही हन, मेरी प्रार्थना ऐ कि तेरे भरोसे च सहभागी होना तुं'दी सारी, में इत्थै 1 मिंट आस्तै रुकने आह्ली आं। पौलुस आखा दे हन कि ओह् सब जेह्ड़ा अस करा दे हन, साढ़े भरोसा करने कन्नै, उसने आजाद करने तो कोई फल मिलन दी उम्मीद निं हुंदी ऐ। स्हेई? इस आस्तै पौलुस ने गलाया, "में तेरे भरोसे च सहभागी होना।" पैदा करे कन्नै बढ़ावा दे, पूरे ज्ञान, समझ, पूरी पछान गी कन्नै तुस गुण पछानी सको, उजाले दी गल्ल होआ दी ऐ। हर भली चीज दा जेह्ड़ी असां दी ऐ, मसीही च, यीशु च साढ़ी पछान दे कारण कन्नै उं'दे प्रताप दे आस्तै। पौलुस आखा दे हे, "में चाह्न्नी आं कि तुस एही समझी लियो, में चाह्न्नी आं कि तुस प्रभु तो सैह्मत ओ। में चांह्दा तुस हर उस भली चीज गी कबूल करो जेह्ड़ी तुसां च है।" असां गी अपने पाप कबूलना सखाया जाना ऐ, कन्नै एह् खरा ऐ, पर सिर्फ इन्ना काफी नेईं। असां गी प्रभु दे कन्नै अपना धर्मी ठहराया जाना बी कबूलना चाहिदा ऐ। असां गी कबूलना चाहिदा ऐ कि असां मसीह च निर्दोष कीते गए हन। इसदा एह् मतलब ऐ, प्रभु दे वचन दे अनुसार जोरे ने मंजूर करना जेह्ड़ा मसीह च तुसां दा हक ऐ, सब तो ताकतवर कम्मां चों जेह्ड़ा तुसां करना सिक्खी सकने ओ, कन्नै ओह् मेरे आस्तै जीवन बदलने आह्ला साबत होआ दा हा। शायद हर सभा च जेह्ड़ी में करनी आं, कन्नै टीवी द्वारा दिक्खने आह्लें ने शायद एहो जे बड़े सारे कार्यक्रम दिक्खे होंग जिन्हां च में कुछ गलाया निं होंग। अपने इकरारां कन्नै, प्रभु कन्नै सैह्मत होने कन्नै रैह्ने दे बारे च साइंस ने साबत करेआ ऐ कि असां उस पर ज्यादा भरोसा करने आं जेह्ड़ा आपूं गी गलाने सुनने आं, बजाए उस दे जेह्ड़ा कोई होर आखदा ऐ। में इसी इक बारी फिरी आखगी, साइंस ने साबत करेआ ऐ कि तुस उस पर ज्यादा भरोसा करगे जेह्ड़ा आपूं गी गलाना सुनगे। इस आस्तै जे तुस शीशे च दिक्खी के गलाने ओ, "तुस मूर्ख कन्नै बेडौल ओ," जे तुस घर जाई के घुमदे होए गलाने ओ, "में कदें कुछ स्हेई निं करी सकना, मिगी च केह् खराबी ऐ, में कदें कुछ स्हेई निं करी सकना, में बड़ा मूर्ख कन्नै नासमझ आं, में सिर्फ गड़बड़ करना, में हर बारी कम्म बगाड़ी दिन्ना आं, में असफल आदमी आं, में ओह् इंसान आं जेह्ड़े कदें कुछ निं करी पांदा।" तुसां गी कबूलना चाहिदा ऐ। पौलुस ने गलाया ऐ, "में चाह्न्ना ऐ कि तुस भरोसे पर चली के उस जगह पर पुज्जो जित्थै तुस हर उस चीज गी कबूल करो जेह्ड़ी मसीह च तुं'दी ऐ। तुस मसीह अंदर हो। तुस उद्धर जिंदा तो हो ना? तुस सदमे च तां निं हो?" हुन, जिसलै में ओह् गलांगी जेह्ड़ा में गलाने आह्ली आं, मेरा उद्देश्य असभ जां कठोर बनना नेईं ऐ कुसै तरह की धार्मिक संस्था दे प्रति। में बी बड़े लंबे समें तक एहो जेही इक संस्था च शामिल रेही। जित्थै में बड़ी सारी भली गल्लां सिक्खियां हियां, सच्ची बड़ी सारी भली गल्लां। पर एहो जेहा हा कि मेरे मामले च मिगी ओह् निं मिले दा हा जेह्ड़ा मिगी चाहिदा हा। मिगी ओह् मिले दा हा जेह्ड़ा सुर्गे च जाने आस्तै चाहिदा हा। पर मिगी ओह् नेईं मिले दा हा जेह्ड़ा मिगी चाहिदा हा जित्तने दे आस्तै अपने रोज़े दे जीवने च। मेरे जीवन च इक गड़बड़ी ही। मेरे प्यो ने केई सालां तक मेरा यौन शोशन करेआ, कन्नै मेरा जीवन इक भयानक ख्वाब हा। उन्हां गल्लां चों इक जिसने असां हर हफ्ते गिरजे च कबूल करने हन, ओह् है इकरार कि अस बड़े घटिया कन्नै बुरे पापी हन। में घटिया, बुरी, 41 दिन अपने सारे पापां कन्नै गलत कम्मां दा इकरार करनी आं, जिस तो में तुआकी चोट पुजाई ऐ, जिसदे कारण मेरा चिरस्थायी दंड दा हकदार होना स्हेई ऐ। ओह् सब सेही होना ऐ, में बड़ा वधिया कन्नै म्हान इकरार ऐ। एह् सच्च ऐ, असां पापी हन, कन्नै सजा दे लायक हन, पर सिर्फ इन्ना काफी निं ऐ। दिक्खो, जे अस इत्थै रुकी जाने आं, तां गल्ल अधूरी रेही जांग। मेरे विचारे ने एह् गलाना स्हेई होंग, में मसीह दे बिना घटिया कन्नै बुरा पापी आं, कन्नै में इस लायक आं कि मिगी दंड मिले, कन्नै में मरी के नरक च जावां। पर प्रभु दा शुकराना कि मिगी माफी मिली सकदी ऐ, कन्नै उं'दे आस्तै कोई दंड निं होना जेह्ड़े मसीह च होंदे हन। कन्नै हुन मिगी मसीह च प्रभु दा धर्म बनाई दित्ता गेआ ऐ, कन्नै मिगी उन्हां च धर्मी ठहराया गया ऐ, कन्नै प्रभु मिगी बिना शर्तां ते प्यार करदे हन, कन्नै उन्हां दी ताकत मेरे च ऐ, मेरे द्वारा कन्नै मेरे आस्तै। कन्नै मसीह च मेरी इक महान जगीर ऐ। में तुसां कन्नै पूरी ईमानदारी बरती सकनी आं। पर इत्थै बी कृपा तुसां एह् समझी लेओ कि केई बारी जिसलै में ईमानदारी ने एहो जेहा कुछ गलानी आं, में चाह्न्नी आं कि ओह्दे आस्तै मेरी बुराई करी जाए। पर मिगी एहो जेह् लोकां दी जरूरत ऐ जेह्ड़े भुक्खे होन कन्नै एह् समझने आस्तै कि बेशक उं'दे आस्तै अपने पापां गी मन्नना कन्नै कबूल करना जरूरी ऐ, कन्नै एह् जानना कि तुस मरने कन्नै नरक जाने दे लायक ओ। तुस जिन्ना ज्यादा एह् जानने ओ, उन्ना ही तुआकी हैरान करना ऐ प्रभु दे अनुग्रह दे बारे च। पर साकी अग्गें बधी के हर गल्ल गी कबूल करना ऐ जेह्ड़ी तुसां दी ऐ मसीह च। में तुसां गी पूरे सच गी दस्सनी आं। मिगी सचमुच जाई के कबूल करन दी जरूरत निं ऐ कि में इक पापी आं। में उत्थै जान तो पैह्लें ही एहो जाननी आं। में जाननी ही कि में घटिया ही, में जाननी ही कि में बुरी ही। मेरे दिमाग च एह् सारियां गल्लां घुमदियां रैंह्दियां हियां दिन च 24 घैंटे। तुस इक बड़ी बुरी, घटिया इंसान ओ। प्रभु तुं'दे तो कि'यां प्रेम करी सकने हन? तुं'दे इस तरीके तो जीन कन्नै। जिसलै में एह् वचन समझना शुरू करेआ, पौलुस ने गलाया, "मेरी प्रार्थना ऐ कि तुं'दा भरोसा तुं'दे च पैदा करग कन्नै बढ़ावा देंग।" उसी मन्नने दी काबलियत जेह्ड़ी तुसां च है मसीह च, एह् प्रभु हे प्रभु, साकी स्हेई गल्लां करने आस्तै मूंह खोलना चाहिदा ऐ। आमीन। ठीक ऐ, तां मन्नी लेओ तुसां दा भार कुछ ज्यादा ऐ, शायद तुं'दे पर कर्ज ऐ, बगैरा बगैरा। तुसां गी अप्पू गी शीशे च दिक्खी के गलाना चाहिदा ऐ, "में प्रभु दी औलाद आं।" कन्नै उं'दी ताकत, अनुग्रह कन्नै दया तो में कर्जे तो आजाद होई सकना हां, अपना घर साफ करी सकना हां, में अपना भार उन्ना घट्ट करी सकना हां जिन्ना में चाह्वां, में वधिया जाब पाई सकना हां, में जित्थै जांग, मिगी पर कृपा होंग। में इस तरीके ने नेईं जींग, एह् मेरी किस्मत नेईं ऐ, एह् मेरी जागीर नेईं ऐ। कन्नै खाल्ली में एहो जेहा बेही के नेईं गलांग, मिगी पर उड़ेली देओ। में कुसै तरह जीने दी कोशिश करा दी आं। मेरे पर हमला होया करदा ऐ, पर में कुसै तरीके तो जीने दी कोशिश करा दा हां, जिल्ले तक प्रभु निं औंदे। कोई हैरानी नेईं ऐ, अस कुसै दा मसीह तक मार्गदर्शन निं करी सकदे। जरूरत नेईं ऐ अपने दुखां पर मसीह लेबल लगान दी। आमीन। असां च नंद होना चाहिदा ऐ, शांति होनी चाहिदी ऐ। असल असां च है, साकी उसी इस्तेमाल करना चाहिदा ऐ, साकी उसने बाहर आन देना चाहिदा ऐ। इस आस्तै इस हफ्ते में तुसां गी इस बारे ज्यादा गल्ल करगी कि मसीह च तुसां दी जगीर केह् ऐ। में तुसां चों, तुसां दे अस्तित्व दे हर पैह्लू च स्वस्थ होने दे बारे च गल्ल करगी। साकी एह् निं भुल्लना चाहिदा ऐ कि यीशु साढ़े स्वस्थ कर्ता न। में तुं'दे गी सखांगी कि प्रभु दा इंतजार कि'यां करना ऐ। तुं'दे गी सखाने आह्ली आं शांति दे बारे च। तुं'दे गी कदी बी इक रात दी निंदर निं खोनी होंग चिंता तरका कन्नै, डर दे कारण। तुसां गी प्रभु तो शांति दी भिक्ख निं मंगनी पौंग। तुसां अल शांति है, उसी पाने दी कोशिश बंद करो। जेह्ड़ी तुसां दे अल पैह्लां ही ऐ, कन्नै उसने इस्तेमाल करना शुरू करो। जेह्ड़ा तुं'दे अल है, उसने कबूल करो। किन्ना मूर्खता भरा कन्नै कुंठत करने आह्ला होंग मेरे आस्तै इत्थै बेही के उस कुर्सी च घुस्सन दी कोशश करना जिस में पैह्ले च ही आं। ठीक ऐ, मिगी इत्थै खत्म करन देओ। ओह् कुछ चीजां जानो जेह्ड़ी तुआकी हन, कैंह् कि तुस खरे मनै स्थिति च लौटी सको। असां प्यारे हन, एह् पूरी बाइबल च लिखेआ ऐ, साकी बिना शर्त दा प्रेम प्राप्त ऐ। प्रभु ने साकी चुनेआ ऐ, कन्नै गोद लेआ ऐ। असां दा उद्धार होआ ऐ, साकी माफी मिली ऐ। कृपया उस तो ध्यान देओ। साकी पाप कन्नै उं'दे सारे असरां तो आजादी मिली ऐ। असां पर प्रभु दा अनुग्रह ऐ, असां पर उं'दी दया ऐ। असां प्रभु दी जागीर आं, उं'दी मलकियत आं, उं'दा हिस्सा आं, कन्नै असां कट्ठे वारस आं मसीह दे कन्नै। प्रभु हर चीज दे द्वारा असां दा भला करदे हन। हर चीज जिस तो दुश्मन बुरा करना चांह्दा ऐ, प्रभु उस तो भला करदे हन। रोमियो 5 दे अनुसार साकी समर्थन मिलेआ ऐ, कन्नै प्रभु दे कन्नै धर्मी ठहराए गए हन। रोमियो 5:4 दे अनुसार साकी समर्थन मिलेआ ऐ, कन्नै साकी प्रभु दे कन्नै धर्मी ठहराया गया ऐ। 2 कुरिन्थियो 5 दे अनुसार असां मसीह च नवीं रचना हन, पुरानी गल्लां बीती गेइयां हन कन्नै नोइयां होइयां हन। अस प्रभु दा घर हन। रोमियो 4 दे अनुसार हुन उं'दे आस्तै कोई सजा नेईं ऐ जेह्ड़ी मसीह यीशु च ऐ। असां असां च प्रभु दा राज, धर्म, शांति कन्नै नंद ऐ। प्रभु दी मर्जी ऐ कि साढ़े जीवन दे हर पैह्लू च सफलता कन्नै समृद्धि होए। असां जिस चीजै गी छूहन, ओह् सफल होए कन्नै फले फुल्ले। असां सिर हन, पुच्छ निं, उप्पर हन, थल्ले निं। असां उधार दिंदे हन, पर साकी कदें लैना निं पौंदा। इस आस्तै साकी कदें कंगला घोशत निं करना पौंदा, चाहे अस उसदा खर्च चुक्कने आं। प्रभु दा स्मरण करो। हालेलुया। मैं इन्नी खुश आं कि मिगी तो सैह्न निं हुंदा। याद रक्खा, प्रभु बड़े भले हन। मेरी तुसां आस्तै प्रार्थना है कि तुस गी ज्ञान प्राप्त होए उस तो जिस दे बारे में गल्ल करी ही। मेरी प्रार्थना है कि तुसां इन्हां चीजां पर चिंतन करी के उं'दे बारे च सोचो कन्नै कुसै तो उं'दे बारे च गल्ल करा। अज्ज जिसलै तुस घर लौटा दे होंग तां तुस अपनी समस्यावां दे बारे च नेईं गलांगे, बल्कि उं'दे बारे च जेह्ड़ा तुसने इत्थै सुनेआ ऐ, कन्नै तुस ओह्दे बारे गलांगे कि तुस मसीह च कु'न ओ। मेरी प्रार्थना ऐ कि तुं'दे गी शांति मिले जिसने समझना मुश्किल ऐ, कन्नै एह् कि तुं'दे गी धीरज मिले जिसलै अपनी गड्डी पार्किंग तो कड्ढो, कन्नै एह् कि तुस इक मसीह दी तरह बर्ताव करंग, कन्नै कुछ लोकां गी अपने तो पैह्ला जान देंगे। ए मेरे प्रभु, असां प्रेम द्वारा चलने आह्ले आं। मैं यीशु दे नां च तुसां गी आशीष दिन्नी आं। तुं'दी रात खरी कटे। मैं तुआकी प्रोत्साहित करना चाह्न्नी आं कि तुस नियमित रूपै नै प्रार्थना करो, तां तुं'दे गी प्रभु दी गैहराई दा ज्ञान होए। प्रभु दे बारे च जानना इक गल्ल हुंदी ऐ, पर प्रभु ने जानना इकदम अलग गल्ल हुंदी ऐ। उस च समें लगना ऐ, कन्नै मेरे विचारे ने ओह्दे आस्तै प्रभु दे कन्नै थोह्ड़े अनुभव दी जरूरत हुंदी ऐ, उन्हां दे चरित्र गी जानने दी जरूरत हुंदी ऐ। ओह् इक गल्ल हुंदी ऐ, जिसलै कोई तुसें ने गलांदा ऐ कि प्रभु वफादार हन, पर प्रभु दी वफादारी ने अपने जीवन च मसूस करना बिल्कुल बक्ख गल्ल हुंदी ऐ। याद रक्खो, जिसलै तुस सचमुच प्रभु गी कन्नै एह् जानने ओ कि तुसां उन्हां पर भरोसा करी सकने ओ, कि ओह् तुं'दे पर निर्भर रेही सकने हन, कन्नै एह् चाहे तुस ओह् नेईं समझा करदे जेह्ड़ा ओह् करै करदे हन, कैंह् कि ओह् इस आस्तै ओह् करा करदे हन जेह्ड़े ओह् करा करदे हन, कि'यां कि ओह् तुसां ने प्रेम करदे हन। ओह् तुं'दे गी आत्मविश्वास दिंदे हन। याद रक्खो, ओह् बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ। प्रभु दा अनुग्रह तुं'दे पर बनेआ रहे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्ते, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।